अॼु HRJDU न्यूज़ नौशेरो फेरोज़ जे मज़लूम रफ़ीक अहमद सोलंकी जी जद्दोजहद ऐं करप्ट ज़ालिम हाफ फ्राई फुल फ्राई मास्टर SHO अब्दुल्ला अहवाण SSP नौशेरो फेरोज़ परवेज़ अली चांडियो ऐं इन्हनि जो साथ ॾींदड़ SSP नवाब शाह तनवीर तुनियो जे केस खे मंज़र आम ते आणे थी। रफ़ीक अहमद सोलंकी ज़िले नौशेरो फेरोज़ खां अर्ज़ करे रहियो आहियां त मुंहिंजो भाउ शफ़ीक अहमद सोलंकी क़ातिल अब्दुल्ला अहवाण SHO जेको आहे बिरासिटी जो मुंहिंजो भाउ 8/5/2017 जे घरां राति जो 3 बजे खणी ऐं क़तलु कयो वियो। मुंहिंजे भाउ खे तशदमी जॻह वञी विधनि जेको उन्हनि असां खां 3 लख रुपए जी घुर कई जेकी असां 3 लख न ॾेई सघियासीं। बावजूदि हुन कूड़ो ड्रामो रचाए ऐं मुंहिंजे भाउ खे कूड़ो मुक़ाबिलो में क़तलु कयो वियो जेको असां एडवांस SSP नौशेरो फेरोज़ परवेज़ अली चांडिया खे 18/5/2017 ते हुनखे एप्लीकेशन ॾिनी त असांजो भाउ शफ़ीक अहमद सोलंकी जेको SHO अब्दुल्ला अहवाण बिरासिटीअ ते नागबंद क़ैद आहे जेको उन एप्लीकेशन ते नाअमल थियो जेको असांजे 21/5/2017 ते मुंहिंजे भाउ शफ़ीक अहमद सोलंकीअ खे इंटर जो शागिर्दु हुयो जंहिंखे हुनखे बेवाजिबी हुनखे कूड़ो मुक़ाबिलो एडवांस क़तलु करे हुनखे कूड़ो मुक़ाबिलो ॾियारायो वियो। मां अपील थो कयां चीफ जस्टिस ऑफ आर्मीअ खे ऐं चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खे मां आला इदारनि खे अपील थो कयां इंसानियतनि जी बुनियादनि जे इदारनि खे अपील थो कयां त मूंसां बेवाजिबी पुलिस ज़ुल्म कयो आहे। घरां खणी मुंहिंजो भाउ क़तलु कयो वियो आहे। उनजे बावजूदि मुंहिंजे पोयां कूड़ा केस कूड़ा ड्रामा ऐं मुंहिंजो जीअण जंजाल करे थियो अथनि जेको मां हिन महिल ताईं हुन केस सां मुंहुं नथो ॾेई सघां। मां कोर्ट जे चकर में वञा थो त मुंहिंजे पोयां पुलिस प्राइवेट माण्हू मोकिलिया था वञनि ऐं ख़ुदा मुंहिंजी मदद कयो। मुंहिंजी इहा रिक्वेस्ट आहे त मुंहिंजे भाउ जे शफ़ीक सोलंकीअ जे केस में मूंसां मदद कई वञे ऐं बक़ाया असां जेके केस था लड़ी रहिया आहियूं असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे। असां आला इदारनि खे अपील था कयूं त असांजो तहफ़ुज़ फ़राहम कयो। हाणे सवाल ही आहे त महीना अॻु गिरफ़्तार कयल शफ़ीक सोलंकी पुलिस जे ज़ेर हिरासत में आख़िर पुलिस मुक़ाबले में कीअं मारियो वियो। सवाल ही आहे त दावा बावजूद हाफ फ्राई फुल फ्राई केसिस अॼु बि जारी आहिनि जंहिंजे नतीजे में केतिरा ई ॿार यतीम ऐं ज़ालू बेवा थी चुकियूं आहिनि। आला अमलदार पिणु लवाहिकीन खे ॿियनि पुटनि जे मारण जी धमकी ॾेई ऐं संदन औरतुनि जी लॼा लुट ऐं खणी वञण जी धमकी ॾेई हक़ घुरण खां रोके रहिया आहिनि। SHO खां इहो माल मथे ताईं वञे थो जंहिं करे हू बि इन जुर्म में बराबर जा शरीक आहिनि। अदालत बि अॼु हिन मज़लूम जे केस खे ख़ारिज करे थी जंहिंजी ख़ुशीअ में SHO सॼी राति मरहूम जे घर ते फायरिंग करे जशन मल्हाइनि ऐं खेनि हिरासां कनि था। मज़लूम घराणे जा ॿार दहशत मां रड़ियूं कंदा था रहनि जिन ते ही यज़ीदी फ़ौज जा सिपाही वॾा वॾा टहक ॾेई पंहिंजी यज़ीदियत ऐं आला हुकाम जी सरपरस्तीअ ते इलाइक़े में दहशत पखेड़े रहिया आहिनि। रियासत में हिननि पंहिंजी रियासत क़ाइमु कई आहे। इंसाफ़ ॾींदड़ इदारा पिणु नाइंसाफ़ीअ जे आला मक़ाम ते आहिनि त पोइ असांजे मुआशिरे में मज़लूम खे इंसाफ़ आख़िर केरु ॾींदो या सिर्फ़ हक़ न घुरूं कंहिं मोजिज़े जो इंतज़ारु करियूं। आम इतला सियासी या पुलिस तरफ़ां मुतासिर जिन मथां कूड़ा केस दाख़िल थिया आहिनि या हलंदड़ आहिनि राब्तो कनि 022 11 4709 या 03003215 इतला फुल फ्राई हाफ फ्राई थींदड़ बेगुनाह जा वारिस राब्तो कनि संदन कानूनी मदद कई वेंदी। राब्ते लाइ नंबर 022 211 4709 03003215 इरमनाज़ HRJDU न्यूज़ हैदराबाद।